ओ आषाढ़ रो महीनो, आगे आवे सावण रो महीनो। सावण महीना रे माई राधा जी सात सहेलियां पाणी लेवणे वास्ते जावे। हातूं ही केड़ी? रमकुड़ी, जमकुड़ी, हंजा, तंजा, बिकुड़ी, दादुड़ी। हातूं ही केड़ी? माई थाऊं माडे जलम्योड़ी, ऊंधा बेरा में भाटा ने कनाली, थेपड़ी री चोर माखी री माँ। काई देखो पाणी ने जावे। बिल्कुल प्योर देसी राग में हुणो जिकी माराली राग है जिकी। अरे सावण रो महीनो ये राधा आवी ओ। अरे सावण रो महीनो ये राधा आवी ओ। परिया समदे तालाब, समदे तालाब, साथी सयो रे वो झूले रे। राधा पाणी रे ने जाय, साथी सहेलो रा झूले रे। राधा पाणी रे ने जाय, अरे गोबर नी राधा भेळी ओ। मिसळी आवे तोरी बास, अरे गोबर नी राधा भेळी ओ। अरे मारे तो ओढ़ने वाला चुंदड़ी, थारे वाले दिगड़ी रो चीर। मारे तो ओढ़ने वाला चुंदड़ी, थारे वाले दिगड़ी रो चीर। मैं तो रे के जोहर री दासी, थे बाले किशन जी रा घर नार। मारे तो ओढ़ने वाला चुंदड़ी। हमें सातों तो सहेलियां मोसा बोलिया, बोलिया चुनड़ियां रा बोल, साती सहेलियां मोसा बोलिया, बोलिया चुंदड़ियां रा बोल, लाडो सांवरिया बाला चुंदड़ी, लावो बड़े कोयल चार, हरिया डबको री बाला चुंदड़ी। बोली कृष्ण बलदेव की। सावण महीनो राधा आवियो, भरिया समद तळाव। सात सहेलियां रे झूल रे राधा पाणी ले जाय। अबे हातों ही सहेलियां पाणी लावणे वास्ते जावे, जिदे फदकोड़ी बोली, अळगो भरे नी राधा बेड़लो, मिसळी आवे थारी बास। मैं तो कहीजां हर री दासियां, थे भळे किशन जी रा घर नार। क्योंकि मारे ओढ़ने बाला चुंदड़ी, थोरे भळे दिखणी रो चीर, थने शर्म नी आवे? मैं दासियों हां जी कोई मारे बाला चुंदड़ी ओढ़ने, थोने दिखणी रो चीर। एन मैं तो कल पीरूं कोरोना गाबो आय बो ई लेना। हमें इतनी बात हुणता ही राधा जी ने एडी चोटी झाळ छूटी। राधा जी कांई बादीला घड़ा। एन सजनो, बादीली लुगायां में हाल भूंडा घणा आवे। देखो, पहला बूढ़िया चाहे 50 कोस, चाहे 100 कोस जाता रहता नी, कदी टिफिन हाथे लेर नी जाता। क्यों सजना? पहला बूढ़ी लुगायां रे, एन पहला आळां रे खाड़ियोड़ो हो। घरे आवे नी, जणे कोई मेहमान ने बे पहला आळी भूखा नी मेलती। आजकल तो कोई मेहमान आई नी, जणे में आड़क में खावण वास्ते छिड़ियोड़ी पड़ देखे नी, ज्यूं होमी होमी देख, दुष्टी बळगा, रोटियां बणाणी पड़ी। एक भाईराम मारे उस्मान जी आळा दई मेहमानां जी बैठो बठीड़ बोलतो। एन मेहमानां में फटाका फोड़तो। एक दिन कांई मेहमान मारे घरे आयगा। एन के आपरी घरआळी ने कियो, धरुंडे री बाई, ए मेहमान आयगा, थोड़ी छां बणा दे नी। के थोरे तो हीट बळी, अरे मेहमान आयगा, मारे हवारा 7:30 बजे माथो दुखण ढूको। नवलजीर ले ली, डोलाफोर ले ली, विक्स 500 ले ली, बाम लगा दी। काळी छां पी ली तो ई माथो हावळ वे कोनी। ए सजना, मूंखां रा हबाव पड़ियोड़ा माथा, ए दवाइयों कोई होंदा लागे। क्यों? बिचारो भलो हो के भला तो भली बिचारे, उल्टी बिचारे औंधा। एक बाड़ी में नीपजे भाई खरबूजा न कोंदा। बिचारो भलो हो। पड़ोस आळी लुगाई ने जान हाथ जोड़न के बायां, मारी घरआळी हरदा कोनी, थने आणलो पड़ी। एन रोटियां बीजी बणाणी पड़ी, लोणियों भली ही। आई, पहला तो छां बीजी बणान पाई, एर पछे रोटियां बणाई। एन रोटियां बणा परी, चार रोटियां थाळी में मेल, धोबो भरन देसी शक्कर ऊंधाई। एन के ऊ चरी घी आळी ही के ऊं में हाथ घालियो जणे अबा घी आळी चरी लुगायां ऊंधाई परी। एन के बेटी बाप हाप खायोड़ी बोली ज्यूं बोली। हीट बळी अर कोई कठूं तो मेहमान आयगा, इनो ना जाए, इनो खंद भागे, इने कीड़ा पड़े प्लास्टिक रा। मारे तो इतो उपाड़ दियो तेल, इतो उपाड़ दियो आटो, इतो उपाड़ दियो घी। के तो आदमी सजना कायो मरे के दायां। वो मन में होचे रे मैं औरे घरे जाऊं जण हथाळी में छालो राखता ज्यूं मने राखता। एन आज पहली बार मारे घरे आन रोंड केड़ो भूंडो लगावे। देखियो यूं इने लुगाई ने कूटूं जणे मेहमान मन में होची, बेटो रोटी जिमावण नी चावे जणे आपरी लुगाई ने कूटे। बेटो हाळ में जा परो, एन आडा रे लारे लुक परो नी होळे इशारो करियो। इशारो करियो, एन बा मन में होचियो, देख रे आज बिलाड़े जान आया है, एन होनारे ने बा में फिरता लुगायां केवती, होन मतियो मारे वास्ते की तीमणियों घड़ान लाया। हमें बेटी कोडे कोडे घी, कोडे कोडे मोइल पाड़ घी, भैरो मुको भींस ब्रोन कोरी पाळियों ही पाळियों गुदामणी हरू करी। जिते एक धर्मो जी तेली आयगा, धर्मो मन में होचे रे धर्मला मोय केना ढोल बाजे। एन के धर्मा ने मौको दीखो बावतो। धर्मो देखियो रे एवड़ो मौको क्यों चूको, क्यों बाद ने आवतो जण के अठे पड़ियो बाद ही, हीड़ी बळियो अठे मरियो है। धर्मो कहे, यूं कोई करो, यूं कोई करो, बेटो चार पांचे मुका बोई भेळ भेळ मेल दिया। हमें श्रवण जी जेड़ा पावणा ओंगणा रे मांय हूता मोचा माथे। बे बैठा बैठा हथाळी में खाज खीणे। देख रे मौको आज आयोड़ो है। क्यों? लेवणे आवता जण हावजी कहता, पावणा, आज तो मेहंदी कोई लगायोड़ी, आज मुटियो कोनी, आज गाबा कोई हिड़ीजियोड़ा न, आज थारो होरो जी घरे कोनी, आज भार हकरो कोनी, यूं कर 50 बार फेरती जण मुर्दी एक आधी बार मेल। हमें पावणा हुता हुता वो कलंदर हाफ करे ज्यूं फुफाड़ी ज करे। एन के पावणा ने स्कीम हूजी। पावणा जा परा चिमनी रे फूंक दियो। जिते हावजी मन में होचियो, कितो ये तुम्हारे पावणा ओ दियो बुझोयो, ओने दिया आवे हो, कितो ये तुम्हारे, हाँ, ये लाडकड़ी रे घर है। हमें पावणा तो उन चिमनी रे फूंक दे परा, एन पाड़ी रो फूंसड़ो पकड़े के ज्यूं हावजी री चोटी पकड़ परी गालड़ा न होठ, गालड़ा न होठ घोटणी हरू वी। हमें होठ कर दिया मिर्च पड़ो है जो। हमें कह तो एड़ी लुगाई रोवी कोनी, रोवे जण बेटी डागला में चढ़ण हरू है। हमें बेटी डागळ में चढ़न हरू वी, ओय दुष्टी थारो ना जा रे, मने दोरी कूटी रे। एन कोई बूढ़ा पंच निकलिया के निकलिया, एन वो कुकरालो हुणियो, पंच केवे रे फलाणिया, आज थारी लुगाई रोवे घणी भाई उसमें था। के पंचों कांई करूं, मारी लुगाई ने बिच्छू खाई गयो। सजनो, आदमी हमेशा बात ने दबाई दिया करे, छुपाई दिया करे। एन जे लुगाई लुगाई ने ठा पड़ी वे नी, फलाणा गांव में उण आदमी ने कोरोना ही होड़ो। हाँ, तो ठेठ जोधपुर ताई फिरपीन फिरपीन नी केवे नी, जित वो पेट वेजा बेटो आपरन ढोल वेजूं। नी केवे नी तो कोई तो कणी विस्फोट वे। वो के कीं कोनी हो, पंचों मारी घराळी ने बिच्छू खाई गयो, तोई बापड़ो बात डबाई। एन के बोली, बिच्छू खायो हीड बळिया थारी मां रोण में। हमार हेंगळा ई भेळा वेन मने कूटी नी रे। पंच कियो गेली, कूटी तो कांई हेगो। ए बेटा, भेळा पड़िया बोंडी खड़बड़े, थारो धणी हो, तू मोटो पेट कर। के थने ठा घणी पंचों री फूली रे, मने केड़ी कूटी के बता जणे। के थपाक मंडियो थापों रो मोय लचीड़ो, लातों रो पछे आयो धर्मो तेली, चार पांचे मुका बोई मेली। घणी कहूं तो पड़ जाऊं झूठी, दियो बुझो नो मुर्दो पावणो ही कूटी। तो सजना, बादली लुगाई में ए हाल विया करे। तो राधा जी बादीला घणा हा। फतकुड़ी के राधा जी, म्हे भगवान री दासियां हां जी, कोई मारे बाला चूंदड़ी ओढ़ने थारे दिखणी रो चीर, थाने शर्म आणी चाहिए। हैं? एन के राधा जी रीस करी। हाँ, हापरे जण के फूंजरे माथे पग दियो। कांई राधा जी देखो उठूं निकले ने कांई वार्ता बणे। अरे झटके यूं जायो राधा बेड़लो, ये झटके यूं जायो राधा बेड़लो। जाई लागी सासू जी रे पाव, सासू जी रे पाव, लादो नी सासू जी बाला चूंदड़ी, लावो सांवरिया री माय, लावो वो सासू जी बाला चूंदड़ी। अरे साथी सायलो मोसा बोलिया, बोलिया चुंदड़ियों रा बोल। साथी सायलो मोसा बोलिया, बोलिया चुंदड़ियों रा बोल। लावो वो सासू जी बाला चुंदड़ी, लावो मारे सांवरिये री माय, हरिया डबको री बाला चुंदड़ी, लावो बड़े कोयन चार, मेनो वो बंगलो राधा रे रो। सुणो मारे सांवरिये री माय, मेनो वो बंगलो राधा रे रो, राधा रे रो। बोले कृष्ण बलदेव की। हमें सजना झटके ऊंचायो राधा बेड़ियो, जाई लागी सासू जी रे पाव। लावो सासू जी मारे बाला चुंदड़ी, लावो मारे सांवरिये री माय। सासू जी के हो मारे तो लुंकारियो ओढ़ ओढ़ माथो ही घसीज गो। इण बापड़ी चुंदड़ी भावे। ए सासू जी, सात सहेलियां मोसा बोलिया, बोलिया मने चुंदड़ी रा बोल। लावो सासू जी बाला चुंदड़ी, लावो बळ दोई चार। मेणो भगावो राधा नार रो। सुणो मारे सांवरिया री माय। माताजी के मारे कने कोई चुंदड़ियों आज है, कोई काल। लॉकडाउन लागोड़ो है, एन बाजार में जाईजे कोनी, एन डॉक्टरी डिग्रियों पास होयोड़ा है, एन वे तो धोंसी न कई कोरोना होयोड़ो, ई मार दे। भगवान आए जणी चूंदड़ी लाए। हमें अठीने कांई देखो सांवरियो आवे और कांई वार्ता बढ़ जावे। ये 12रे बरसां मूं मोवन आई हूँ। ये आयो राधा रे दरबार, 12 बरसां मूं मोवन आई हूँ। ये आयो राधा रे दरबार, खिड़की खोलो नी बादल मेले री। ये खोलो बजड़ किवाड़, खिड़की खोलो ये बादल मेले री। ये सात सहेलियों मोसा बोलिया, ये बोलिया चूंदड़ली रा बोल, सात सहेलिया मोसा बोलिया। ये बोलिया चूंदड़ली रा बोल, लावो सांवरिया बाला चूंदड़ी। ए लावो दो अर भळे चार, हरिया डबकवा री बाला चूंदड़ी। बोले कृष्ण बलदेव की। 12 बरसां मोवन आवियो, आयो राधा रे दरबार। खिड़की खोलो बादल मेल री, खोलो बजड़ किवाड़। अठीने तो भगवान बाग रे मांय उतरिया। अठीने राधा जी रीसणो कर चिमदी रे फूंक दे, एन आडो दे, हेठो हुड़ो, एन खूंटी तोण पर सरवण जी होता ज्यों बादल मेल में हुईगा। अठीने भगवान आवे, बाग रे मांय देखो सजना मीठी मीठी बंसी बजावे। ए मोहन मीठी मीठी बंसी बजावे, गायां दौड़ी आवे जमना किनारे। ए कानो मीठी मीठी मुरली बजावे, गायां दौड़ी आवे जमना किनारे। ये मीठी मुरली बजाई, मीठी बंसी बजाई, मेरे प्यारे सांवरा, मुरली मन मोय लियो, बंसी मन मोय लियो। वाह भाई भूषण, पूनम जी, क्या बात है। ए गायां छोड़ियो घास रो, बछड़ा पीणो दूध जी। गायां छोड़ियो घास रो, बछड़ा पीणो दूध जी। ओढ़ियो एक। एड़ी मुरली बजाई मीठी तान सुणाई मेरे भोले सांवरा, मुरली मन मोह लियो, बंसी मन मोह लियो, बंसी मन मोह लियो, मुरली मन मोह लियो। बोले कृष्ण बलदेव की। कहनो मीठी मीठी मुरली बजाई, गायां दौड़ी आई जमुना किनारे। गायां न ग्वाळियां न पशु न पक्षी न हेंगळा ई आया। भगवान कृष्ण नारद मुनि ने कह रे, नारद, थूं देखो थारी चोटी ऊंची कर, देखे कनी राधिका रोज तो हेंगूं पहला आवे ना, आज कोई बळियो है, आज तो ही आई कोनी, कोई बात है। अब राधा जी तो आवे कीकर, राधा जी तो रियोणो कर परान हुलड़ो देन हूता सरवण जी आळा दे। हमें नारद मुनि दौड़ियो दौड़ियो जा उर्मा दासी ने के, उर्मली, राधा जी कठे? उर्मा के बे तो मोय हूता। अब नारद मुनि आडो बजावे, एन हीलो मारे, चोटी करियोड़ी सीप रो पूळो वेजू, एंटीना और तार वेजू। राधा जी, राधा जी, मोय हूतो हूतो तो करे हूँ। राधा जी के हूँ। बिण ठे नारद मुनि के, राधा जी, हूँ हूँ करियो तो कीं वे नी। तो ए ऊँ हूँ ऊँ हूँ, ए ऊँ हूँ ऊँ हूँ में कटी जासी रा, निंदरियो तोलवा दे। ए ऊँ हूँ ऊँ हूँ में कटी जासी रा, मंदरियो तोलवा दे। ए खोलवा दो राधा, खोलवा दो, खोलवा दो जी राधा, खोलवा दो। ए हो, हो, कट जासी रात, मंदरियो खोलवा दो। हे कृष्ण कन्हैया द्वारका सूं आया, कृष्ण कन्हैया द्वारका सूं आया। ए थाने बुलावे बागो रे माई, निंदरियो खोलवा दो। ए थाने बुलावे बागो रे माई, निंदरियो खोलवा दो। ऊहू, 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 ऊहू में कट जासी रात, मंदरियो खोलवा दो। पाछो राधा जी के, ए थारो सांवरियो मारे काई चूंदड़ लायो, थारो सांवरियो मारे काई चूंदड़ लायो। नारद मुनि मन में होच्यो रे, जे नटगा आपां तो बेटी रोटी को जिमावे। नारद मुनि बेटो जीमकू घणो। नारद मुनि कहे, राधा जी होच मत करो, घणी लाया, काई लाया। ए राधा चुंदड़ियों में लाया दो चार, निंदरियो खोलवा दो। राधा चुंदड़ में लाया दो चार, निंदरियो खोलवा दो। ओहो, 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 ओहो में कटी जाई रात, निंदरियो खोलवा दो रे। बोले कृष्ण बलदेव की। राधा जी ने नारद मुनि हेलो मारे, राधा जी। राधा जी के, हूँ। नारद मुनि के, ऊहू ऊहू में कट जाई रात। ए राधा जी, ओ थोरो भिदरियो खोल दो। श्री कृष्ण जी द्वारका हूँ आया, थोने बुलावे बागों रे माय। राधा जी के, मारे कोई चुंदड़ियो लाया जके मैं भिदर खोलूं। नारद मुनि नटगो। नारद मुनि मन में होचे रे, पर नटगा तो आ बेटी रोटी को जिमावे। नारद मुनि जीमकू घणो हो, धड़ी धड़ी धके। ज्यों सजना, चार कोई गांव रा आदमी जीमकू घणा हा। नरसिंह जी काला जेड़ा, पूनम जी कोसणा जेड़ा, उस्मान जी मीर जेड़ा, सरप जी बिलड़ा जेड़ा। हमें यूं करता करता जोधपुर हीरका शहर में गया। हमें सजना, गांव में तो हरेक ही मनवार कर दे, काई साहब, चाय बीजी पीणी वे, भोजन करणो वे, उठे हेरा में कुण मना करे? हैं? उठे मनवार कुण करे? हाँ। अब गांव वाला तो मनवार करता, काई सा भोजन करणो वे, शहरिया तो सीधा जावते के, काई सा कणे काया ने कणे पधारो, थारो ना जार थारो, कणे कोई सा बीजी नहीं पावे। हमें सजना, उठे कुण मनवार करे? के थोराला जेड़ो एक जणो होशियार। वो के मैं कहूं ज्यूं करता वो, तो नावा थाने हेंगो ने रोटी जिमाई दूं। के हाँ सा, कर देवां। काई करणो? के होटल रोटी बणावे के इने आगे जा परान लड़ीजो। के हालो। हमें बेटा चारूं जा परान कह दे के रोटी बणावे के ओ रोटी पोवे जिको तो एड़ी एड़ी मैं 50 एक जीम जाऊं। उस्मान जी के रे गेला, 60 एक तो मारे गले री को लागे। पूनम जी के गेला, 70 एक तो मैं ही मेल दूं। नरसिंह जी के 80 एक तो मैं ही मेल दूं। 80 इन दोस्तों बात फंसी। होटलाड़ो देख और इतनी रोटियों क्यों खाई जाए? यूं करो, आपां और हार जीत मार लो। देखो भाई, जे 100 रोटियों खाड़ूं, जे नी खाई थी तो बे चारूं के सा डबल पया देवो। एंड बेटो लालची घणो होटलाड़ो। वो देख डबल पया कमावा, इतनी क्यों खाई जाए? एन कह भाई के आवरा, हमें बेटा चारूं पोला पड़ परान बैठा। 50 रोटियों आई जी तो एक एक गणको करियो। होटलाड़ो देख दुष्टी जीम जाई। एन के वो रोटियों पोवे बैठो बैठो। रोटियों पोवे, एन के उन इशारो करियो। रोटियों पोवड़ा, ओ के गेला यूं काई करे? ओ के जणे के हाँ थोड़ी जाडी आऊं दे। एन के सजना ट्रैक्टर रा लारला टायर, हाँ, ज्यूं आई। के बेटा बे 10 एक बे जीम गा। वो देख रे जीम जाई, एन के बेटो डकाऊं ढूको सा, ए 60, ए 65, ए 70, ए 75, ए 80, एन के बड़े बात फंसी। एन बे चारूं बोलिया डब डब भाई। देख, 50 रोटी आई जी, ठीक मामलो हो। एन पछे थू डिजाइन चेंज कराई तो मैं थने ओळबो ही नी दियो। पण भाई, ये 10, पांच-पांच रोटियां रा खाड़ा, ए मारू सहन नी वे। ओ घाटो मारू सहन नी वे। एन वी लड़ाई, एन बेटा आपस में पजिया। उस्मान ढोलक हंबाई। एन जिते गांव रा कोई एक पंच निकलियो, वो देख परान कह रे, भाई लड़ो क्यों? बे चारूं के सा देखो, 50 रोटियां आई जी तो ठीक ही मामलो हो। और डिजाइन चेंज करी तो मैं नी कह्यो, पण पंचो बेटो पांच-पांच रोटियों हात डकाऊं ढूको, ओ मारू सहन नी वे। बे पंच कह रे, थोरे की करियो, लड़ाई बूझे? जिते नरसिंह जी के सा, हाँ, बिल्कुल बूझे। कीकर बूझे? के इन कनूं पाछी एक हूं हरू कराई दो। वो होटल वाला के बड़ो होगो थोरो ना जा, मारे तो पै नी चाहिए। नारद मुनि एड़ो जीमकू हो, नारद देख्यो रे, जे नटगा तो आ बेटी राधा जी अपन रोटियां नी जिमावे। राधा जी के एड़ी कोई थे मारे चुंदड़ियां लाया? नारद मुनि देख्यो नटगा तो रोटी नी जिमावे। राधा जी के गेला है का कोई थारे चुंदड़ियां लाया दो ही चार, मिंदरियो खोलवा दो। एन के चुंदड़ियां रे कोडूं राधा जी उठिया। एन देखो काई फलका बणावे। बढ़िया बढ़िया रोटियां पोई। एन नारद मुनि ने पूरी। हमें सजना, नारद मुनि तो चार रोटियों रो एक कवुज करे। एन अंगूठो दबावे ताळवा ताणी, आंख्यां रा गोईड़ा बारे निकले। ज्यूं अंगूठो दबावण वाली बात एक मने याद आयगी। एक कोई बाड़मेर साइड रो आदमी अपणे अड़ने आय गयो। आयो किण टेम? देपार रे टेम। अब माळी बाबो कांई रोटी बीजी जीम परी, देपारो कर परो, एन चळू करियो ही होन के बे खेंकारो करियो, हणो माठे रामे राम। अपणे अठीला कांई है के मनवार बीजी हकरी करे। वे देख रे भाई रे रोटी जीमणी वे न हाग कोनी। के रे बीरा रोटी जीमणी? के हणो माठे बाटी तो खाणे है। अब माळी बाबो कांई करियो, बाड़ी में जा परा न एड़ो मूळो उकेल, बढ़िया धो, एन होगरा माथे घाल दे दियो, लो सा जीम लो। हमें बो भाईराम कदी देख्योड़ो कोनी मूळा ने, कदी तो हमो देखे, एन कदी ऊंधो देखे। एन कह बैठो इसकी मोची। हाँ, हाँ, के ओ है। केड़ो? हमें एक रोटी रो कवो ले परो मूळो बो कवा ने धके टोवे। भळे रोटी रो कवो ले मूळो बो उण कवा ने टोवे। होगरो खा परो, एन मूळा ने फर्स्ट क्लास धो परो, माळी बाबा ने दे दियो। लो सा, ओ थोरो टोवणियो, मैं तो मारो टोई लियो न, हमें थे हेंग री भलाई। हमें नारद मुनि यूं टोवे। घड़ी एक कर दियो पेट फुटबॉल है। चळू करियो, राधा जी पूछियो, नारद जी, चुंदड़ियों कठे, किया कलर री, मने बताओ कनी। नारद मुनि के अठे थोड़ी, बाजार में देखी। राधा जी केवे रे नारदिया, थारो सत्यानाश जा, थारे प्लास्टिक रा कीड़ा पड़े, थारे ना जा, खंड भागे, थारे माणा मिलो। मारो मेणो बगा दियो। के चुंदड़ियों मन कनी कोई आज है कोई काल। जिते भगवान आयगा। राधा जी भगवान ने देख के सांवरिया, मैं तो थाने जद ही देख लिया, थे तोरण बंधायो के उण दिन ही। एन मने लागे थोरू चुंदड़ियो कोई आज आवे न कोई काल। राधा जी भगवान कृष्ण ने केवण लागा, अरे मने रे सांवरिया पीवर मेला दो। अरे मने रे सांवरिया पीवर मेला दो। पीवर जावणिया रो कोड, जावणिया रो कोड, हीरो साले वेला बाला तू। देसी, देसी, देसी बजा। अरे हीरो साले वेला बाला चुंदड़ी, लेवे बड़े दोयन चार। हीरो साले वेला बाला चुंदड़ी, ओडू मारे पहुंचायो रे साथ। हरिया डबी कोरिया बाला चुंदड़ी। अरे सातू तो सायला मोसा बोलिया, बोलिया मने सुंदरियों रा बोल, लेवो सांवरिया बाला चुंदड़ी, हमें करूं सुंदरियों रा बाद, आजे ऊबो मोणक चौका में। करो थे तो सुंदरियों रा बाद, लेणी वो पड़सी बाला चुंदड़ी। बोले कृष्ण बलदेव की। मोने सांवरिया पीवर मेल दो, पीवर जावणिया रो कोड। थारो मुंडो ही दिखे चुंदड़ियों ले जरो। बीरोसा लावेला बाला चुंदड़ी, लासी मारे दोई री चार। हरिया डबकों री बाला चूंदड़ी ओढूं म्हारे भोजायां रे साथ। ए थोरो डोली दीखे चूंदड़ी लावे जरा। नारद मुनि के भगवान, हैं? यूं के करे? गाळियां काढे थाने हम भी। उण टेम भगवान कृष्ण नारद मुनि ने के रे नारद, इणो पीर है तो हारो म्हारो ही है। हूँ ही उठे तोरण बंधायो। केड़ो के मैं बताऊं। आ के दो चार चुंदड़ियां लाई, उठे लुकारियां रे फोड़ा पड़े। केड़ो है? अरे थोथी थळियों में राधा जूं पैरी। ये छिड़छिड़े उडरे गुलाल, थोथी थळियों में राधा जूं पैरी। ये छिड़छिड़े उडे रे गुलाल, अपनो बाजे रे राधा बाए रो। हे पट उगणो रे जाय, अपनो बाजे राधा बाई। और हे कुतिया पाड़ने मिलिया निकले, वे दिन कर ले राधा याद, कुतिया पाड़ रे मिलिया निकले। वे तो कर लो दिन याद, आज यूं बरे माणक चौक में। एकारो सुंदरियों रा बात, नहीं रे लेवोला बाला चूंदड़ी। ए ओडो दिखणी वाळो चीर, नहीं लेवोला बाला चूंदड़ी। बोले कृष्ण बलदेव। देख नारद, थोथी थळियों में राधा थारो झूंपड़ी, एने झिणी झिणी उडे गुलाल, उडे तो घणो ही धूड़ो है, पण म्हारो हारो लागे जणे गुलाल केऊं। आथूणो बाजे राधा वाई रो, हेपट उगणो जाई, कुतिया बड़े ने मिनिया निकले, ऊंदरा होडो मारे, पातलियो गेडी लेन बैठो, दे गुद्दी में दे छाती में, दे गुद्दी में दे छाती में। ओ सजना, लॉकडाउन एड़ो आयो, हेंगो ने तितर बितर कर दिया। एक कोई भिखारी हो, हनुमान जी री मंदिर में गयो तो भीख नी मिली, राम जी री मंदिर में गयो तो भीख नी मिली, कृष्ण भगवान री मंदिर में गयो तो भीख नी मिली, रामदेव रे गयो पण तो भीख नी मिली। हमें काठो कायो वे परो ठेका माथे गयो। जान कियो, अल्लाह के नाम कुछ दे दे। एक बैराम लाल जेब में काढ़िया 500 रुपया। काढ़ परा के जा बस ऐश कर म्हारे राज में। वो के रे भगवान वास्तव में तू है, पण ठिकाणो गलत है, जगह चेंज कर ली।